जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज के ब्लॉग चालू होत संगवारी हो शाम के बेरा म, काबर के देकर मुंह फूले हवय। रुक न वो, कैसे तोर मुंह काबर फूले हे, काबर माथा उथा पिरात हे, कुछ बता। हैं? संगवारी हो, एह गुस्सा गे हवय, एह पता नहीं का चीज बर तेन ला, एकर मुंह देखत हव, ठा गे हे, ऐसे, ओइसे हो गे हवय। कैसे? का साग रांधे थस? हैं? ओ पार जाबे त खुद पता चल जाही। तब बता ना जल्दी, का साग? ओ पार जाबे त पता चल जाही, कहा था ना। संगवारी हो, एकर दांत ल तोड़ के गोटी खेलते में है, लेकिन का करम, ले ना सोटहा का। अरे गिर त जाबे, जा रहे हैं गोती। संगवारी हो, अभी बनात हे, का साग नहीं बताए थे, चल तुमन ल मैं देखात हे। संझा के बेरा म आज पूरा बिकट काम बुता करे हन, गोड़ हाथ अतका पिरात हवय मोर, तेला मैं जानत हवं। त माता राम करा बातचीत करत हवं, कैसे माता राम? तैं ह त का करे हस, तैं अभी तैं नहाए हस भाई, बता। अउ धान ल नहीं जतनी। अच्छा, के कट्टी होइस धान? वैसे दू कट्टी। दू कट्टी? त बस? त सीला बीन के लान दे, कते खोजे? सीला बीन के नहीं लाए, हमर खेत के संगवारी हो पूरा काटे रिहिस तेन ला। अब अभी ये नहा हे, अउ तुमन ला मैं देखात हवं का साग रांधत तेन ला, होशियार चंद ह नहीं बतात तेन ला हमन ला। त संगवारी हो देखा वे, एती बारिस हवय आगी। जा, कांदा टोर। कैसे? चल कांदा टोर के लावा मैं ह। हैं? मोला कुछ मत पूछ। बता ना वो। मैं कुछ तैं नहीं खावा? रसगुल्ला खाबे? कुछ नहीं खाबे। भजिया? त कल कैसे मझनिया कन भजिया बना दे हस, सेवन अपन खा का है कहिके? हाँ, बढ़िया करे। हदरहीन गतन के नहीं। बता, बता, सही बता। हैं? बने। काबर? नहीं रांध सकूं। काबर रांध देते? अब तेल नहीं, तेल नहीं के रोवत हस बे पागल, नहीं तो तेल लगल के भजिया खाए हस। हैं? अभी तो एक बूंद तेल नहीं है, कामा रांधा मैं साग ला कहत हे। ले हूँ। हैं? कहाँ? अपन काम कर। अपनेच काम करत हवं मैं। तो संगवारी हो, ये अभी बनावत हवय लाल भाजी, हमर बारी के लाल भाजी। एकर साथ नंदी ये दे पालक ल तलोक टोर दे हवय माता राम ह। एल कैसे उखान दे पूरा रे? हैं? लाल भाजी ल संगवारी हो पूरा उखान दे हे माता राम ह। तो देखात हवं मैं तुहर हमर बगीचा ला। अरे हो माता राम ला देखा है, डंगनी धर के तहीं जाबे ना बीने बर ओती। मैं नहीं जा। बहुत मच्छर चापथे ओती। हाँ। त? ऐसे, ऐसे डोला लेबे त बीन लेबे। जा, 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 जा। अति अंदर में कोन घुसरही? अले भी गिटर भी। ए, अब दे में रहिस तेला कल के उसने रहे। हाँ। तो चलो मैं टोर देथंव दू चार ठा अपन बर। हाँ। संगवारी हो, मैं टोर के लाए डरे हंव डांग कांदा, ए दे अभिच्चे टोरे हंव, त देमा डार हंव आगी तक ल नी जोरत हे। त ए ह अभी लुए के चालू हे, लुए के चालू कर डरे हे, एकर पीछू कुछ ले दे। क्या था? भारी मस्त मिठाही नहीं त देख ले संगवारी हो, बिल्कुल। तो संगवारी हो, अभी एकर चुनई उनई चलत हे। कैसे बड़े बड़े चुनथा चू? फिर उही तोर गोठियाई। त? त कतकी बार चुनथे? छोटे छोटे, अउ आलू नहीं डारत हस एमा? नहीं, हम डारत हन। अरे डार ना आलू, तब तो मिठाथे। सब ला छोल के ओमा डाल देथे। हम देखे। अउ आलू चुरे नहीं रहिस ओमा के, कैसे नहीं चुरे रहिस हे? त कतकी जादा ला रहे आलू? कतकी जादा त छोड़ ना, त चरोहने कम डाले रहे ओमा। डबका के सीधा फट ले हे करके चरोहन डार के उतार दे हच। बस, बस। का बस, कार उर सब आही। चार चंद नहीं तो। रांधे ल त खुद नहीं जाना, आलू चुरे नहीं है ननकी पूरा जाने। मैं नहीं जाना। त आलू ला ना, आलू ला, आलू ला मैं रांध देथंव। आलू जानता है, बाजार ला ला ले। हैं? जा। अपन दरिया बाजार ला ला ले। त? हैं? कानी है? आलू ला सुबह कन आलू बली रांधे रहिस हे। हाँ, आलू बली। अउ का रहिस हे, ओला छोले रहिस, अउ है ना, एक बार ना ओला डबकाए नहीं है ना, तुरंत डबके के चालू होए, थोड़ा तहाँ उतार दे हे, भुंजे हे तहाँ। अंदर होकर चूरे नहीं हो, तैसे पिचकोल पिचकोल के मैं निकालत खाए हंव अभी। नहीं गा। अच्छा। वो ऐसे एक दरी आलू कैसे उही घुर गे रहिथे। अच्छा। त तोरे ऊपर ला है ना, वहाँ कतका समय तक ओला पकात हस तेन ला, हैं? बोल। दिमाग के चिंगम मत कर। चिंगम मत कर, रेंगे मिल लेते हैं। नहीं तो चाप चाप के थूक के देखो। तेरे। संगवारी हो, देखा एला, ए लोटा ल मोला धरा के जब पानी लाबे, ऐसे कहत हे। त का चीज बर धरा हे त एला? जमीन गरू का वजन हे? ऐ? गरू लगत रहिस के जबरन के जबरन नौटंकी करे बर तो एक नंबर के पैदा होइस ते, हाँ? चल दो, लाल भाजी ल धर, थंबनेल बर फोटो खींचन दे। चुप रह के तो काने ल देहां, कंघुआ निकल जही ओ पार। तैं तो ननकी, मोर सारी के फोन आए संगवारी हो, त उल्टा पुल्टा सिखावत हे ला। हैं? कैसे? बता ना, बोल अब। त? जा तेल वाला अउ नमक ला बस। ओ, तोर नौकर नहीं बजक बैठे मैं, त खुद जांगर उठ अउ जा अउ रांध अउ गड़ के दे। त तई तभी नहीं खाते ना, मगन करके दे, ए, करके, तब कर। कर? कर लो। कर? कर। रांध? कर। संगवारी हो, चलो देखथन प्रोसेस हमर कहाँ तक पहुँचे सब्जी बने के तेला। त तैं कैसे आज बाजार गेस त नहीं बताएस गा? त बाजार गेस त नहीं बताएस? त तेल नहीं है, अब कामा भूंजी साग ला? तेल नहीं है। तेल नहीं है? हाँ, तब बता। नहीं है। हवा, हवा कहाँ से? नहीं है। अच्छा, हवा कहाँ से? अरे, पूरा दिन भर टिटिरा गे, बाजार गिस त नहीं बताइस, बाजार गिस त नहीं बताइस। ये है। हाँ, अउ कति ए पारा कति ल गे होते, कति ए मेर लगे निकले, देखबेच नहीं करे चला। नहीं, बहुत घुमक्कड़ हो गया आजकल ये। जाने? तेल तो मैं ला हूँ। अच्छा? क्या? ओ। अइसन का कहत, ओकर मुड़ म देवता खेलत तइसे तेल धर के आही कहत रहिस हे। ए दे। अबे, एकर मुड़ म देवता खेल के समझ। कैसे? फोन कर रहे हैं? ये फोन उन नहीं। तैं? ओतका टाइम में शीशी में भूंजत देखे हैं साग ला। ओ, तो समझ गए हम कह दे। तेल नहीं है। शीशी में कहाँ भूंजे? कैसे नहीं शीशी में भूंजे आज? छोटे वाला में। दिया जलाए हो, हाँ। दिया, मैं, ता? बिहना का, देखे? बिहना का। का देखे? बिहना कन का साग रांधे हैं? आलू बरी। बिहना तो मैं करैया में रीछ भजिया बना, तेने च मैं रांधे हैं। तो ततका बेर तक देख डरे। तक बिहना कन तक काइच ला धर के आए है, वो शीशी काबर धर के आए है? तेल वाला। शीशी उसी में धर के नहीं आए भाई, भाई, ये दे, मैं तो ये साग में तेल में भूंजे हूँ। मैं देख डरे हूँ, ते ऊपर से तू लाए हो। ते कोई जगह देख, मैं संझा कन दिया जला हूँ, तेल देखे होबे। मैं देला संझा कन कहाँ दिया जला है? तेल आगे कि नहीं? भाई गो, भाई, मोर बंद करत हो कौन, अच्छा नहीं लगत मोला। काबर? माथा पिरात हे? अब का ठिनो मोर अब बिहना कन तेल धर के आज देखे हे, तेल ला मैं सोचे धर के। त धर के आइस तेल देखे, हमन तो देखे हन। तै देखे हस? वीडियो बनाथे। बन गे हे। कट कर। काबर? कट कर। पागल नहीं सुन। नहीं। संगवारी हो, देखा हमार माता अउ पिताजी काय करत हवे, एती चाय पियत ही मन ह। कैसे डारे हस ओला? उसना गे? छोटे छोटे ल डाले रहिते कांदा ल, त उसना रहितिस, बड़े बड़े ल डार देस, तइसे लगत हे। बड़ बड़ तो है ये, दू ठन बाचे हे। तो बड़े नहीं, छोटे छोटे तो उला रहे होगा मैं गा। इही म डारे हे दे, मैं दे। हाँ, दे दे। अब कैसे आगी खतम हो गे पूरा? तैं? मुसुआ कस दिखत हे। मुसुआ कस दिखत हे। वो लाल भाजी के सब्जी बन गे हवय, तेला मैं तुमन ला देखात हंव। त ए टमाटर मिर्चा गुड़त हे अभी। कैसे उसे उसे ते हे मिर्चा ला डारथस गा? उसे उसे ला? सुग्घर ताजा मिर्चा ला, ताजा मिर्चा ला डारते जी। नहीं त? का सुक्खा सुक्खा ल एकदम डारत। कतका के पौवा दिस मिर्चा के? तो ओ दिन तो मैं गे 15 रुपया कहाथे, 5 रुपया के मिर्चा ह दीत की 10 ठा बच दे रहिस हे। हैं? देखा संगवारी हो, सब्जी बन के हो गए तैयार। ए दे, एल झोर वाला बनाबे वो कहे हो, तो झोर वाला नहीं डारे, आलू तक नहीं डारिचे, अइसने बना दिस। का करबो भैया, रहिस देरी, आलू लाए 1 किलो वही। आधा किलो ला। कतका किलो? 30 रुपया। तो सन्नी आलू लाहो कहत रहिस, तेला तो बोरी लइस, तेला 9 रुपया कटिस कहत हे उहाँ, तो इहाँ कैसे महंगा बेचत हुमन? 2 किलो लेबे 50। ओहो। 1 किलो लेबे 30। हैं? एकदम फतका काट चुन के गुड़े हच का? तो देखा संगवारी हो, चुन के गुड़े हे, मिर्चे मिर्चे ज्यादा दिखत हे। एती माड़े हवय ब्रेड बाजार के, एती। अउ येला देखे सुक्खा रांधे हे, तुमन ला मैं देखात हंव, सुक्खा देवी हे। कैसे? हैं?